टिकराट में आबादगारनि पारां बारदानो मिल्क ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो में वियो। अलाए वधायो मलिक, रहमतुल्लाह मंगरियो, पीराणो महर, इम्तियाज़ काज़ी, सिकीलदो लखारी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में सूर्य बादशाह चौक ते एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी नारेबाज़ी कई वई। आबादगारनि जो चवणो त बारदानो आबादगारनि में विरहाए वञे जीअं वधीक नुक़सान खां बची सघिजे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करे रहिया आहियूं। टिकराचे में आबादगारनि पारां बारदानो न मिलण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो में वियो। अलाए वधायो मलिक, रहमतुल्लाह मंगरियो, पीराणो महर, इम्तियाज़ काज़ी, सिकीलदो लखारी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में सूर्य बादशाह चौक ते एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी नारेबाज़ी कई वई। आबादगारनि जो चवणो हो त बारदानो आबादगारनि में विरहायो वञे जीअं वधीक नुक़सान खां बची सघिजे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करे रहिया आहियूं। टिकराचे में आबादगारनि पारां बारदानो न मिलण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो में वियो। अलाए वधायो मलिक, रहमतुल्लाह मंगरियो, पीराणो महर, इम्तियाज़ काज़ी, सिकीलदो लखारी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में सूर्य बादशाह चौक ते एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी नारेबाज़ी कई वई। तफ़सील मालूम कंदासीं मजीद महर खां। जी मजीद, आबादगार एहतजाज करे आहिनि, बाबति आगाह कजो। जी मजीद, आबादगार एहतजाज करे आहिनि, इन बाबति आगाह कजो। जी बिल्कुल, टिकराटो में भी आबादगारनि पारां बारदानो न मिलण ख़िलाफ़ एहतजाज कयो आहे। एहतजाज कंदड़नि अलाए वधायो रहमतुल्लाह, पीराणो, इम्तियाज़ काज़ी ऐं ॿियनि चाहींदे इल्ज़ाम हयो आहे त टिकराटो मुबारकपुर सेंटरनि ते बारदानो न हुजण करे हितां जे आबादगार ऐं हारियुनि खे बारदानो न मिली सघियो आहे, जंहिं करे हितां जे मिसकीन आबादगारनि जो माशी क़तल थी रहियो आहे। छो त फसल जे दौरान जेको खाद जी खोट हुई उन में 1000-1500 रुपया जेका आबादगार खे बोरी वधीक मिले पई ऐं हिन वक़्तु जेको अनाज लही चुको आहे ऐं उहा हिन वक़्तु 3000 रुपया फी मण जेको आहे कणिक विकिरो थी रही आहे, जंहिं सबबु 1000 रुपयो मण ते उन्हनि खे नुक़सानु पइजी रहियो आहे। एहतजाज कंदड़ खुराक खाते जे आला इख्तियार ऐं सखर जे DC खां मुतालबो कयो आहे त फूड सेंटरनि ते बारदानो ॾेई खेनि इंसाफ़ कयो वञे। ठीकु आहे मजीद महर, तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।